बोल गुरु नानक देव की जय। साईं लैणा राम साहिब की जय। साईं लाला राज साहिब की जय। पूज्य माता साहिब की जय। पूज्य अम्मा साहिब की जय। परम पूज्य दादी साहिब की जय। सर्व संतन महात्माओं की जय। गुरु की प्यारी साध संगत सभी के ओम शांति। तेरो न मिठड़ो आहे परमात्मा जो नालो, परमात्मा जो नालो। उदय मेरे उजालो, तेरो न मिठड़ो आहे लाला राज जोत नालो, लाला राज जोत नालो। उदय मेरे उजालो, गोपी चंद के ज्ञान आयो, माता मीणा बुधायो। श्री राम जे भजन बिन जीवन आहे अजायो, जीवन आहे अजायो। रघुतात तूं भी तैंजी कृष्णा के देई तालो, रघुतात तूं भी तैंजी कृष्णा के देई तालो। परमात्मा जो नालो, उदय मेरे उजालो। कहिड़ो न मिठड़ो आहे माता साहिब जोत नालो, माता साहिब जोत नालो। उदय मेरे उजालो, धन्य का के ज्ञान आयो, अहिल्या भी आनंद पायो। गोपिन विश्राम कुठिया घर बार हो बुलायो, घर बार हो बुलायो। मीरा भी नाम मद में पी वही जहर जो प्यालो, मीरा भी नाम मद में पी वही जहर जो प्यालो। परमात्मा जो नालो, उदय में दे उजालो। कहिड़ो न मिठड़ो आहे अम्मा साहिब जोत नालो, अम्मा साहिब जोत नालो। उदय में दे उजालो, जंहिंखे अतात अहिड़ी करंदो बि सोई पहिरीं। माधव बिना भजन जे जिंदगी अजहर जहिड़ी, जिंदगी अजहर जहिड़ी। बि नशा घणा अथई पर हिन जो नशो निरालो। बि नशा घणा अथई पर हिन जो नशो निरालो। परमात्मा जो नालो, उदय में दे उजालो। कहिड़ो न मिठड़ो आहे दादी साहिब जोत नालो, दादी साहिब जोत नालो। उदय में दे उजालो, लैणा राम जोत नालो। उदय में दे उजालो, लाला राज जोत नालो। उदय में दे उजालो, सुखराम दास जोत नालो। उदय में दे उजालो। 「
संतनि सतगुरुनि जी सभु कारवाई ऐं रचना सत आहे ऐं मन जी डुक डोड़ असत आहे। मन जी डुक डोड़ असत आहे। मन हेॾे होॾे पियो थो असांजो फिटके, केॾीमहिल हेॾे वेंदो, केॾीमहिल होॾे वेंदो, केॾीमहिल होॾे वेंदो। चए थो उहो सभु कूड़ आहे, हिकु सच आहे नाम। त असां जेॾीमहिल नाम में विहूं था न, इन करे मन नथो लॻे, छो जो असांजे अंदरि विकार भरिया पिया, उहे कंट्रोल में कान्हनि। कमियूं सभिनी में हूंदियूं आहिनि, पर असां उन्हनि खे छूट छॾे छॾियो आहे विकारनि खे। उनखे ईअं ॿधी रखूं न त पोइ भले न अंदरि वेठा हुजनि, कुझु न कनि। हिकिड़ो संत वेठो पंहिंजनि शिष्यनि सां गॾु, त परियां खां हिकिड़ो ज्योतिषी पियो अचे, पर माना कपिड़ा वपिड़ा अहिड़ा पातल हुअसि, रंग दड़े बिना जा, जीअं सभु भई ओॾे आकर्षित थियनि न्यारनि। सभिनी खे चए पियो मां महाज्ञानी आहियां, मूंखे सभु ख़बर पवंदी आहे, तव्हांखे परीक्षा वठणी हुजे त मुंहिंजी वठो, केरु तव्हां मां वठंदो मुंहिंजी परीक्षा, आज़माइणो हुजेव त भले मूंखे आज़मायो, मूंखे सभु ख़बर पवंदी आहे। त उहो संत चएसि थो पोइ मुंहिंजे बारे में ॿुधाए। उहो संत हो न, माना शिकिल जो पूरो सारो कुरूप जंहिंखे चइबो आहे न, ईअं। त उन ॾे न्यारे ऐं चएसि थो त तो में त एॾा विकार भरिया पिया अथई, हिकु त क्रोधी आहे ॾाढो, ॿियो लालची आहे। त हिन जा शिष्य जेके वेठा, हुननि खे ईअं पियो थिए त हींअर ई कढी छॾियऊंसि। चयोसि हे तूं छा थो चईं, असांजो गुरू आहे। तो गुरू जेको न उहो चवनि तूं शांती कर, चवणु तूं खिले पियो, ॿुधाएसि पियो तोखे ईअं अथई, माण्हू भई सभु मूंखे मञनि, मूंखे लेखनि, मूंखे वॾो कनि, मान वॾाई तोखे खपई। चई वरितो त हुन संत इनाम ॾेई हुन ज्योतिषीअ खे रवानो कयो। त जेके शिष्य हुअसि चईंसि हे तव्हां छा कयव, जेको ॿुधाए पियो सभु कूड़ पियो ॿुधाए, हिकु बि सची ॻाल्हि कयईं, पोइ बि तव्हां हुनखे इनाम ॾिनो। चईंसि न, जेको ॿुधाई सभु सच ॿुधाई, क्रोध बि मुंहुं में आहे, लालच बि मुंहुं में आहे, मोह बि मुंहुं में आहे, मान वॾाई बि मूंखे खपे, इहो सभु मुंहुं में आहिनि, पर हिकु ॻाल्हि उहो मुंहिंजी परूड़े न सघियो त मां हुननि खे सभिनी खे कंट्रोल में कयो आहे। आहिनि सही अंदर में, पर मां हुननि खे ॿधी विहारे छॾियो आहे। उहा ॻाल्हि उहो सम्झी न सघियो। बसि ॿियो त बसि बाक़ी त सभु सच चयईं, तॾहिं मां हुनखे न। शिष्य वीचारा पोइ छा कनि, पोइ चुप करे वेही रहिया। भई संत सम्झाइनि पियो त खामियूं सभिनी में हूंदियूं, वॾनि माण्हुनि में बि हूंदियूं, ईअं न त भई ख़ाली नंढनि में ई खामियूं हूंदियूं, ॿुधण वारनि में हूंदियूं, ॿुधाइण वारे में न हूंदियूं न। पर संत जेके आहिनि न, या गुरमुख, उहे उन्हनि खे कंट्रोल में रखंदा आहिनि। हू बि ख़ुशि, हू बि ख़ुशि, ज्योतिषी बि ख़ुशि थी वियो, भई हा मां सभु सच चयो, ऐं शिष्य बि ख़ुशि थी विया। संत तॾहिं चवंदा आहिनि ख़ुशि करणु भक्ति आहे। तूं पद खे हथु करण जे पुठियां न पओ, जॾहिं योग्य बणंदे त हर हिकु पद तो वटि पाण ई डुकंदो ईंदो। तंहिं करे तूं पाण खे योग्य बणण जी कोशिशि कर। सची ॻाल्हि आहे। पद जे पुठियां पवंदासीं त ईअं पद कोन मिलंदो। उन पद जे पाइण लाइ अहिड़ा कम करणा पवंदा आहिनि, उहे कम कंदासीं त पद पाण ई अची वेंदो। मां चवंदमि माण्हुनि खे त तव्हां मूंखे सुठो सुठो चओ, मुंहिंजी नेकी कयो, त ईअं कंदा छा थिए? पर अहिड़ा कम कंदासीं त पाण ई नेकी कंदा न। बराबरि फलाणो माण्हू सुठा कम करे थो,
रहणी सुधारणी आहे। मां चवंदी आहियां पंहिंजो साईंअ जो सत्संग ख़ासि इन करे माण्हुनि खे वणंदो अथव त रहणी सेखारिनि था असांजा त घर में हीअं रहो, नंढनि सां हीअं हलो, वॾनि सां हीअं हलो, वॾनि जी शेवा कयो। इन करे ऐं माना सवलो आहे सत्संग, सभु ॻाल्हियूं सम्झ में अची वञनि सवलियूं। ॿियनि सत्संगनि में एॾो खोले खोले कोई न ॿुधाईंदो अथव। गुरबाणी पाण एॾी सम्झी नथा सघूं, आहे त गुरबाणी दुरदर्गा जी बाणी ॾाढी वॾी आहे, पर एॾी न सम्झी सघंदासीं जीअं हे शास्त्र था सम्झी सघूं। वरी उन ते खोल थिए थी त सफ़ा सहज थो लॻे। ऐं ॿियनि शहरनि में ईअं कान्हे, सत्संग सभिनी शहरनि में थींदा हूंदा, पर पंहिंजे साईंअ जो सत्संग इन करे सभिनी खे वणंदो अथव भई नंढो वॾो सभु सवलाईअ सां सम्झी सघे। जेकॾहिं घटि क़ीमत ॾियण सां वॾी क़ीमत वारी चीज़ मिली वञे, इहो लाभ जो सौदो थियो। पूरी काया ऐं माया जे बजाए जेकॾहिं सचो नाम मिली वञे त उन सौदे करण में दिलि करणु नाकानी आहे। थोरे पैसे में काई शइ मिली वञे त उहो लाभ वारो सौदो आहे न, चवंदासीं न इहो त झटि सेल लॻंदी आहे, कीअं डुकूं पाईंदा आहियूं। हिक जे बदिरां 2 वॻा था मिलनि, हलो त वठी अचूं, भले पोइ ओतिरा ई पैसा ॾेई अचूं, पर ईअं त लॻंदो आहे न भई सेल आहे, लॻंदो आहे भई सस्तो था वठी अचूं, त जल्दी वेंदा आहियूं न वठणु। देव चए थो कूड़ जे बदिरां असांखे सचो नाम मिले त इन खां ॿियो वरी कहिड़ो सस्तो सौदो थींदो आहे। जीअं गुरु गुलराज साईं लहणाराम चयो गुरु गुलराज खे त कूड़ो धन वठो ऐं सचो धन ॾियो, त ॿाहिरियों त कूड़ो ई आहे न। असांखे कूड़ जे बदिले सच मिलियो आहे। आश रखणी आशुनि पूरे थियण में रुकावट आहे। आश जो त्याग करणी उनजे पूरे करण जो मुख्य साधन आहे। आश रखणी आशुनि में भई रुकावट आहे, ऐं आश रखंदासीं ई न त पाण ई पंहिंजूं पूरियूं थींदियूं। हिकु जंगल में शींहुं हो, माना सॼो झुंड वेठो, सॼो कुटुंब, शींहणियूं ऐं 2 नंढड़ा हुनखे ॿार ॼावा हुआ शींहनि खे, त उहे बि हुन में वेठा हुआ। शींहुं सुम्हियो पियो हो। शींहं जे निंड में कोई खलेल पहुचाए न त हुनखे न वणंदो आहे, पर हिन जा जेके नंढड़ा नंढड़ा ॿार हुआ नी घड़ी घड़ी वञी मथां चढ़ी पिया वञनि, केॾीमहिल पुठीअ ते चढ़न्सि, केॾीमहिल कन पटन्सि, केॾीमहिल वार पटन्सि। उहो अखियूं खोले ॾिसे, पंहिंजनि ॿारनि खे ॾिसे पियो त उहो शांति पियो थी वञे, ॿारनि खे कुझु चए न पियो। घड़ी घड़ी निंड पिटाइन्सि पिया, दॿे ॿारनि खे न पियो चए। आख़िरकार हिन जा इहे 2 ॿार थोरा वॾा थिया, जुवान थियण ते आया। हे रोज़ शिकार करे ईंदो, ॿारनि खे खाराईंदो। त हे जो वॾा थिया, हू शींहुं ॿुढो थियो, त हिकिड़े ॾींहुं हिनखे इहो चएसि थो पंहिंजो बच्चो त मूंखे अॼु आहे न कारे हरण जो मांस खपे, खाइणो आहे। हू चएसि पियो मां हाणे ॿुढो थी वियो आहियां, मां किथां शिकार करे ईंदुमि, सो ई तूं चईं थो कारे हरण जो। चईसि न, मूंखे कारे हरण जो ॾाढो वणंदो आहे, मूंखे कारो हरण खपे। हे वियो ॿारनि जे करे, हिनखे कारो हरण हथु कोन आयो। हू जेको हरण थींदो आहे उनजो शिकार करे आयो। हिन ई अची पंहिंजे बचे खे हू त ॾिसी अॻोपो छितो थी पियो। मां तव्हांखे चयो न कारे हरण जो, कारो हरण तव्हांखे मिले न पियो, एतिरो न पियो पुॼेव, थोरो परे वञो आहे। चईसि भाई न पियो मिले, हाली अॼोको ॾींहुं इन मां गुज़रान कर, सुभाणे वरी मां वेंदुसि। न मूंखे न खपे, मूंखे कारो खपे, माना कारो खपे। पीउ खे मारे, माना एॾो मारियईंसि, उहो रतो छाण थी वियो।
हिकु कुंड में वेही रहियो। हे सोचे पियो मां ॿारनि लाइ केॾो कयो आहे, पुॼे न पुॼे त बि मां हिननि खे भई खुराक आणे ॾियां, मुंहिंजूं निंडूं फिटाइनि त बि मां कुझु न चवां ॿारनि खे, मां ॿियनि जो कुझु सहां न, ऐं हिननि जो मां हेॾो सहन कयो, अॼु मुंहिंजो एतिरो नथा सहन कनि, भई मां ॿुढो थियो आहियां, एतिरो त सोचनि त हाणे हिन खां न पुॼंदो एॾी मजूरी करणु, एॾो परे वञणु ऐं शिकार करणु, त बि ईअं हुकुम था हलाइनि मूं ते। वरी आणे ॾिनो थी मांसि त उहो नथो वणेसि, जेको सॻो पोइ गुस्से में अची मूंखे एॾो ईअं मारियो अथई। राति थी, हे हलियो वियो चंड, हे जो हलियो वियो। हाणे ॿियनि सभिनी खे अफ़सोस थिए पियो, पर उहो जेको हिन जो हो न बच्चो, जेको ॾाढो गुस्सो पियो करे, उहो बिंदास वेठो, उहो ईअं पियो सम्झे त हाणे कॾहिं मुंहिंजो पीउ त ईंदो कोन ऐं मां कॾहिं ॿुढो थींदुसि कोन। हिनखे मन में उहो हो भई मां कॾहिं ॿुढो ई न थींदुसि, मां सदाईं अहिड़ो ई जवान रहंदुसि। त अॼुकल्ह इंसान बि ईअं आहिनि, हे त शींहनि जी ॻाल्हि हुई जंगल जी, ठीकु आहे, पर अॼुकल्ह माण्हू बि ईअं आहिनि, पीउ खे ॿुढो थियल ॾिसी पाण ईअं नथा सम्झूं त हींअर असां माउ पीउ जो क़दुरु कयूं, उन्हनि जी शेवा कयूं, जेको सो उन्हनि ते हुकुम था हलायूं ऐं गुस्सो था कयूं। तव्हांखे ख़बर कोन थी पए, तव्हां सम्झो कोन था, पर एतिरो मन में ज़रूरु यादि रखणु खपे त अॼु मुंहिंजे पीउ जी जेका परिस्थिती आहे, सुभाणे मूं ते बि उहा गुज़रंदी। सदाईं हिकु जहिड़ा ॾींहं न हूंदा, सदाईं जवान थोरी हूंदासीं, उमिरि पंहिंजो कमु त कंदी न, भले केॾा बि खणी सिंगार कयूं, वार कारा कयूं, पार्लर मां खीचूं, कुझु बि कयूं, त बि उमिरि पंहिंजो कमु कंदी। कोई बि जीव दुख नथो चाहे, मगर दुखदाई पदार्थनि खे बि छॾे नथो। उनखे अहिड़े क़िस्म जो अज्ञानी सम्झो जो खीसे में डांडो थो विझे, वरी चाहे थो त कपिड़ो बि सड़ण खां बची वञे। सची ॻाल्हि आहे, दुख चाहियूं नथा, पर कम त ओहिड़ा था कयूं न, दुखदाई दुखदाई शयुनि खां पासो बि नथा कयूं त दुखी थींदासीं न। खीसे में जो टांडो विझंदासीं त ज़रूरु सड़ंदो न, ईअं त थींदो कोन जो ॿाहिरि जो टांडो अंदरि हुजे ऐं असां सड़ूं न, ईअं त थींदो कोन। हथु बाहि में विझूं ऐं असांजो सड़े न, हे असां चए थो इहे कम था कयूं, कम दुखदाई कयूं ऐं दुखी न थियूं। जंहिं पंहिंजे मन ऐं ॿुधीअ खे नाम रूपी पवित्र जल सां धोई साफ़ न कयो आहे, उनखां शुभ कर्म न थींदा। नाम रूपी जल सां जेसिताईं मन ऐं ॿुधीअ खे धोअंदासीं न, तेसिताईं शुभ कर्म न करे सघंदासीं। माना नाम ज ज़रूरी आहे, बसि 100 कम छॾे इहो ई ज़रूरी आहे। हाणे खां प्रण करे छॾियो त रोज़ वेहंदासीं नाम में। जीअं राधा स्वामिनि में बंधन आहे नी, पाण में हाणे बंधन विझूं। साईं असांखे बंधन रखिया कान्हनि त असां आज़ादु थी विया आहियूं, पर हाणे बंधननि जी ज़रूरु लॻे थी। कुझु बंधन हुजे त असां करे सघंदासीं। केरु केरु वेहंदो, हथु मथे कयो। वेहंदी कान्हे, हाणे त वेहंदी आहे। घणी देर इहा आहे, पर जॾहिं असांखे उन जो सवादु अचे न, आहे त सही, उहो त सम्झूं था, असां सम्झंदे हूंदे नथा कयूं, तॾहिं असां ते वधीक ॾंड आहे। जंहिंखे सम्झ कान्हे उहे न कनि न, त उहा ॻाल्हि ॿी आहे। भई हिनखे सम्झ ई कान्हे, हिन जा सत्संग ॿुधल ई कान्हनि, हिन जो नाम वरितल ई कान्हे, संत छा थींदा आहिनि हुनखे ख़बर ई कान्हे। असांखे सभु ख़बर आहे,
असां ईअं न चई सघंदासीं त भई नाम कीअं जपबो आहे असांखे ख़बर कान्हे, ईअं चई सघंदासीं छा? छो जो असांखे ख़बर आहे। या ईअं चई सघंदासीं छा त असांखे साईं न सम्झायो आहे? सम्झायो अथई न, ऐं सम्झ आहे न, उहा बुद्धि बि भॻवान ॾिनी आहे न। त पोइ जो असां न कंदासीं त असां ते वधीक ॾंड आहे न। असां चरिया थोरी आहियूं जो नथा सम्झूं। सभु अकुल आहे। मस्तनि ते न मयारड़े यार, मस्तनि जी या दुनियादार। मस्ताना हुजूं, मस्त हुजूं, भई चरिया आहियूं, असांखे काई ख़बर ई नथी पए त पोइ ठहियो असांखे केरु न चवंदो त इहा चरी आहे। पर असां इहे चरिया कान आहियूं, सभ में सियाणा आहियूं, ॿिया सभु कम कयूं था ऐं सभु सुठा था कयूं। बाक़ी हे हिकु कमु छॾे ॾिनो आहे जेको ज़रूरी आहे, सम्झूं था न ज़रूरी आहे। बोले सतगुरु देव भगवान की जय। मेरे सतगुरु दया करना कि तेरी मेरी तोड़ निभ जावे। मेरे सतगुरु दया करना कि तेरी मेरी तोड़ निभ जाए। तेरे बच्चियां नू भुल के भी कदी अभिमान ना आए। तेरे बच्चियां नू भुल के भी कभी अभिमान ना आए। जे सुख देवे कदी न हसा, जे दुख देवे कदी न रोआ। जे सुख देवे कदी न हसा, जे दुख देवे कदी न रोआ। बस इतना ख्याल जरूर रखना कि बच्चा तेरा डोल ना जाए। बस इतना ख्याल जरूर रखना कि बच्चा तेरा डोल ना जाए। मेरे सतगुरु दया करना कि तेरी मेरी तोड़ निभ जाए। तेरे चरना दे विच मैं रहा कि भुल जावे मैनू ये जहां। तेरे चरना दे विच मैं रहा कि भुल जावे मैनू ये जहां। ऐसी मस्ती विच रंग देना कि रंग कोई और ना आवे। ऐसी मस्ती विच रंग देना कि रंग कोई और ना आए। मेरे सतगुरु दया करना कि तेरी मेरी तोड़ निभ जाए। जब देखा मैं मुख तेरा ता भूल जावे हर दुख मेरा। जब देखा मैं मुख तेरा ता भूल जावे हर दुख मेरा। अब जल्दी आओ दर्श देना कि दिल मेरा ठहर ना पावे। अब जल्दी आओ दर्श देना कि दिल मेरा ठहर ना पाए। मेरे सतगुरु दया करना कि तेरी मेरी तोड़ निभ
कभी अभिमान